बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम की मकबूल बाबरकत व नादर किताब अत्तफ़क्कुर वल एतबार फ़ी फ़ज़्लिस्सलाति वस्सलाम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अन-नबीय्यिल मुख्तार के सीगा नंबर 201 से 300 सीगा तक की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अहलिल महब्बत वश्शाइक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अहलिस सुलूक वल वासिलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा कसबहु जमीउल कासिबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा दख्खरतहु फिल जन्नति लिल मुमिनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन रजा फ़ज़लक व मन कान मिनर राजीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुखरिजुना बिहा मिनद दुनिया सालिमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मिनल फ़ाइज़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मिनल मुक़र्रबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तुस्किनुना बिहा नज़रतल मुतहब्बीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मिनल आमिनीन अल मुतमइन्नीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन कैदिल कायदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन हक़्दिद दाल्लीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन मक्रिल माकिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहा अल वालिदैन या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन सिहरिस साहिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा अला हौदिही मिनल वारिदीन अश-शारिबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तुदखिलुना बिहा फ़ी हज़रति इबादिक अस्सालिहीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मिन हिज़्बिकल मुफ़्लिहीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन वरज़ियल्लाहु तआला अन अस्हाबि रसूलिल्लाहि अजमईन व अन अज़वाजिहि त्ताहिरात उम्महातिल मुमिनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन रज़ियल्लाहु तआला अन ज़ुर्रियतिहिल अकरमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन रज़ियल्लाहु अनित ताबिईन व ताबिइत ताबिईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन रज़ियल्लाहु तआला अम्मन तबिअहुम बिइहसान इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व रज़ियल्लाहु अन अहलित ताअति अजमईन या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तंसुरु बिहा कुल्ल मन खदमल हरमैन अश-शरीफैन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलहु बिहा मअवन लिकुल्लि मिस्कीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम
وعلى سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تعين بها ظل الله في أرضه ملجأ المسلمين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. اللهم انصره وانصر عساكره على القوم الكافرين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. أسألك اللهم أن تجيب دعوتي يا مجيب الداعية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. وأسألك اللهم بأسمائك الحسنى وصفاتك العليا أن تعتق رقبتي من النار الحامية. وأسألك اللهم أن ترحم عظامي البالية وروحي الفانية. وأسألك اللهم أن تصلي على آدم صفوتك وعلى إبراهيم خليلك وعلى موسى كليمك وعلى عيسى روحك وعلى سيدنا ومولانا محمد حبيبك صلاة تغفر بها ذنوبي وما كنت له جانيا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد خاتم الأنبياء وإمام الأصفياء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد مفتاح الحضرة الربانية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صاحب الحضرة القدسية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد صاحب الدرجة العالية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صاحب الدعوة الزاكية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد الأمم الماضية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد الأرواح الفانية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما مرت به الدهور الخالية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد هبوب الرياح الضارية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد المياه الجارية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من الجبال الراسية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد ما في الأرض من الحيوانات الماشية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد من كان بين الصفا والمروة ساعيا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد كل فرح وحزين وباكيا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد العظام البالية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد ما في السماوات والأرض ظاهرا وخافيا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحشرنا بها في زمرة الأتقياء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة نجدها نورا وسرورا يوم الخروج عارية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تسلك بنا طريق السلامة عند اتباع المنادية. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد صلاة تجوزني بها على الصراط سالما وناجيا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد صلاة تضاعف بها حسناتي وتيسر حسابها. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة ترجح بها حسناتي وتثقل ميزانها. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد صلاة نجدك بها يوم القيامة عني راضية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا
सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुबल्लिगुनी बिहा मुरादिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुहस्सिनु बिहा रजाई इन्नी लिफ़ज़लिका राजिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा हिस्सन मनीअन फ़ी सफ़री व इह्तिज़ारिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुनी बिहा मिन हरकाती व सुकूनिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुनी बिहा फ़ी यक़ज़ती व मनामिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा नूरन व सुरूरन व वसीलती व अमादिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहा फ़िल क़ब्रि ग़ुरबती व वहशती व इन्फ़रादिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहा शअरी व बशरी व इज़ामिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन तुसब्बितुनी बिहा फ़िल क़ब्रि इंद हुज़ूरि सुवालिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअतिक़ु बिहा रक़बती मिनन नारिल हामिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा इज़्ज़न व हिफ़्ज़न फ़ी हयाती व ममातिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तग़फ़िरु बिहा ज़ुनूबी व मा कुन्तु लहू जानिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तकूनु लिजमीइ ज़ुनूबी माहिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तअफ़ू अन्नी बिहा मा कुन्तु लहू जाहिलन व आमिदन व नासिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तग़फ़िरु बिहा ज़ुनूबी व मा कुन्तु लहू ख़ातिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तग़फ़िरु बिहा ज़ुनूबी व मा इत्तरमतुहु सिर्रन व अलानिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तुकफ़्फ़िरु बिहा सय्यिआती व ख़तीअती व ज़ुनूबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन अद्दआवी अन-नफ़्सानिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन इत्तिबाइल मुहाविया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन इत्तिबाइल अश्क़िया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तुफ़ीदु बिहा अलैना अनवाइल इनायति वल असरारिर रब्बानिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तज़ीदु बिहा फ़ी रग़बती व रहबती व इहसानिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुजीबु बिहा दअवती या मुजीबद्दाइया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहा अल वालिदैन व जमी इख़वानिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुनव्विरु बिहा बसरी व बसीरतिल अक़लिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुल्हिक़ुना बिहा दरजतन आलिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना
व मौलाना मुहम्मदिन सलातन तुनाइमुना बिहा फिद्दारैन अन्नईम अलबाक़िया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन। अल्लाहुम्मा वर्द अन अस्हाबिही अहलिल उक़ूदिल वाफ़िया। अस्सलुकल्लाहुम्मा या मन इस्तवा अलल अर्श लिस्तवा हरकतिन वला इंतकाल वया मन तनज़्ज़ह फ़ी कमाल क़ुद्सिही अन तशबीह व तमसील वल मुमासिल वया मन तआदम फ़ी क़दमिही अन साहिब व साहिबत फ़ला तुदरकु हक़ीक़तुहु वला तुनाल। अस्सलुकल्लाहुम्मा या मन तनज़्ज़ह अनिल क़ियाम वल क़ुऊद वल ग़ुदूव वल रवाह व तसर्रुफ़ वल इंतकाल। अस्सलुकल्लाहुम्मा या मन तनज़्ज़ह अनिल हरकत वस सुकून वल इर्तिहाल। अस्सलुकल्लाहुम्मा या मन तनज़्ज़ह फ़ी जलाल कमाल अज़मतिही अनिल अदम वल फ़नाए वज़्ज़वाल। अस्सलुकल्लाहुम्मा या मन तनज़्ज़ह फ़ी जमील सिफ़ातिही अनिल जुर्मियत वल अर्दियत अन तग़यीरिल हाल। अस्सलुकल्लाहुम्मा या मन इत्तसफ़ बिसिफ़ातिल कमाल बिल वजूद वल बक़ाए वल क़िदम व तनज़्ज़ह अनिल मुहाल। अस्सलुकल्लाहुम्मा या मन क़ाम नफ़्सुहु बिनफ़्सिही या मन इत्तसफ़ बिल वहदानियत फ़िल लज़्ज़ात वस्सिफ़ात वल अफ़आल। अस्सलुकल्लाहुम्मा बिस्मिकल अज़ीमिल आज़म या ज़ल जलाल वल इकराम अन तुसल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुरदीक व तर्दा बिहा अन्ना यौम तुरफ़अु फ़ीहिल अअमाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन जलालिल जलाल व बहरिल कमाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा खलक़त मिनन निसाइ वर रिजाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अत-तुराब वल हसा वर रिमाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िस सहल वल क़ुदा वल जिबाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन क़ाम बिशुक्रिका फ़िल अय्याम वल लयाली। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन ज़करक बिल गुदुव्वि वल आसाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अशआरिल गनम व वबरिल जमाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा खलक़त फ़ी दारिल फ़नाए वज़्ज़वाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुग़नीना बिहा अनिल हराम बिल हलाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा फ़िस सुकून वल हरक़ात वल इंतकाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिनल फितनत वल गफ़लत वद्दलाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मन तदीअ अमारिना फ़िल अग़फ़ाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा क़त्अ अमारिना फ़िल मुहाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन क़त्अ अमारिना फ़िल मुहाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुसब्बितुना बिहा फ़िल क़ब्र इंद हुज़ूरिस सुआल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा फ़िल आख़िरति मिनश शदाइद वल अहवाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिनस सलासिल वल अग़लाल।
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन अज़ाबिन नार वन नकाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा इंद हुज़ूरिन नदम व शदाइदिस सुआल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा यौम तंतिकुल जवारिहु बिल अअमाल।